नमस्कार प्रणाम भैया, हम आप लोग के छोट भाई वीरेंद्र यादव बीरू आज आप लोग के सामने एगो पंडित जी लोग से संबंधित गीत सुनावे जा रहा बनी। हमनी के देखत रही कि बिना पंडित जी लोग के कोनो काम होखे वाला नहीं खे। हर आदमी पंडित जी लोग के बुरा भला कहत हटे कि पंडित जी ऐसन पंडित जी वैसन, लेकिन जब कोनो काम लाता तो पंडित जी के जरूर अपना घर में बुलावता लोग। तो जब बुलावे के बटे भाई तो फिर पंडित जी का बुराई भी ना कल जाओ, आ नहीं तो फिर अगर बुलेबे मत कल जाओ। सीधे सी बात बटे। हम एगो पंडित जी लोग खातिर गीत गाओ तनी, हमार बड़ भाई के पंडित जी गीले वर्णन करे के। अगर ये गीत आप लोग के अच्छा लगी तो लाइक करब जा, शेयर करब जा, कमेंट में जरूर बताइब जा कि गीत कैसा लगल आप लोग के। कि अरे पहिले जे रहे उहे आजोबा, सब जात मिलके समाजोबा, जियन मरण पूजा पाठों में बाभन आई तया काजोबा। कि अरे पहिले जे रहे उहे आजोबा, सब जात मिलके समाजोबा, जियन मरण पूजा पाठों में ब्राह्मण न आई तया काजोबा। तो गारी सुने कौन आया अपराध में, पंडित जी मिलबे करी है शादी या श्राद्ध में। रे भैया मिलबे करी है शादी या श्राद्ध में।